नमस्कार। आई एगो और कोशिश। एगो बिरहन के भाव बा। एगो पत्नी अपना पति से कहती है कि परदेश में हो परदेश में जाके बलम जी हमरा के जनी भूल जइहा हो। परदेश में जाके बलम जी हमरा के जनी भूल जइहा हो। तोहके याद जो हमर सताई हो, तोहके याद जो हमर सताई तधावल घरवा चलिया हो, तधावल घरवा चलिया हो। याद के रउआ के हम काटब दिन राति हो, याद के रउरा के हम काटब दिन राति हो। रौरे फटुआ से हम करब रोज बाती हो, याद के रउआ के हम काटब दिन राति हो। रौरे फटुआ से हम करब रोज बाती हो। हमरा हियरा में हो, हमके हियरा में रखी हा बसा के ए राजा जनी बिसरैहा हो। ए सैया जनी बिसरैहा हो। तोहके याद जो हमर सताई हो, तोहके याद जो हमर सताई तधावल घरवा चलिया हो, तधावल घरवा चलिया। चिंता जनी करब तनिको अपना बाबू माई के, चिंता जनी करब तनिको अपना बाबू माई के। राखब हरदम अपना हम पुतरी में बैठाई के, राखब हरदम अपना हम पुतरी में बैठाई के हो। कौन गलती जदी हो, कौन गलती जदी हमसे हो जाई त सुना जनी खिसियैहा हो, त सुना जनी खिसियैहा हो। तोहके याद जो हमर सताई हो, तोहके याद जो हमर सताई तधावल घरवा चलिया हो, तधावल घरवा चलिया। परदेश में जाके बलम जी हमरा के जनी भूल जइहा हो, हमरा के जनी भूल जइहा। बहुत बहुत धन्यवाद। कोशिश यही तरह जारी रही। अच्छा लगी आप सबके तो चैनल के सब्सक्राइब करब, हमारा का अपन आशीर्वाद स्नेह प्यार दुलार जरूर देव। आप सबके एक बार पुनः बहुत बहुत प्रणाम। जय हो।